पृथ्वी म्यूजिक ज्योति ये ज्योति काहे नहीं तू बोला तो बोला ना ज्योति मिक्स बाय धर्मेंद्र शर्मा। पृथ्वी म्यूजिक जाके रहल ओकरा ना तनिको बुझाला हो विपत के घर मनु खराई करी लागे मंदिर से पिटवाई हो भइले कहल नैहर जाके रहल ओकरा ना तनिको बुझाइल हो विपत के घर मनु खराई करी नीरस से लागे पृथ्वी म्यूजिक ज्योति।